नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 12 गते यानी 28 सितंबर 2024 सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 प्रमुख खबर सब। रौतहट के स्नाथ नगर पालिका में पत्नी के आग लगा के हत्या कैल आरोप में प्रहरी एक युवक के पकड़ाव करे बाटे। पकड़ाव पड़े वाला व्यक्ति स्नाथ नगर पालिका 2 औरैया के 24 वर्षीय रोशन शाह सुनार बानी। वहाँ के अपन 22 वर्षीय पत्नी पिंकी देवी के मटी तेल छीट के आग लगावल आरोप में पकड़ाव पड़ल बानी। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के उपरीक्षक दिलीप घिमरे के अनुसार घटना विश्वकर्मा पूजा के दिन भइल रहे। रोशन खेत में पानी पटावे खातिर पंप के टैंकी से मटी तेल लिया के पत्नी के आग लगल रहनी। पिंकी बचावे खातिर आवाज लगेला पर भी वहाँ के गेट खोल के बचावे के नाटक समेत कई प्रारंभिक अनुसंधान से खुलल बाटे। 2079 साल फागुन में वैवाहिक बंधन में बांधल रोशन और पिंकी के एगो बेटा भी जन्मल रहे। गौर 2 नैहर भइल पिंकी सुतकेरी भइल बेरिया 35 दिन बाद ससुराली घर लौटल रहनी, लेकिन लौटल कुछ समय बाद ही उनकर बेटा के मृत्यु भइल रहे। संजय मुखिया से जानकारी दियल अनुसार 9 दिन तक कीर्तिपुर स्थित वन अस्पताल में इलाज करा रहल पिंकी के लाश खर्च न बुझैला पर अभी अस्पताल में ही रहल बाटे। अविरल वर्षा बाद आयल बाढ़ी आ भूस्खलन के कारण देश भर बड़का दन जन के क्षति भइल बाटे। आज दोपहर 2 बजे तक देश भर कमती में 50 जन की मृत्यु भइल बाटे तो दर्जनों लोग बेपता बानी। बाढ़ में फंसल 100 लोग के उद्धार भइल बाटे। आज दोपहर तक काठमांडू में 11, ललितपुर में 16, भक्तपुर में 5, काभरे पलांचोक में 6, सिंधु पाल्चोक में 2, 5 थर में 5, धनकुटा में 2, सिंदुली, झापा आ दादिंग में 1-1 जने की मृत्यु भइल बाटे। बाढ़ भूस्खलन में पड़ के दर्जनों लोग घायल भइल बानी त और दर्जन लोग बेपता भी भइल बानी। प्रहरी के अनुसार बाढ़ भूस्खलन तथा डुबान में पड़ के काठमांडू उपत्यका में मात्र अभी तक 32 जने की मृत्यु भइल बाटे। 12 जने बेपता बानी। उपत्यका में मात्र बाढ़ में फंसल 1053 जने के उद्धार कल गेल बाटे। उपत्यका में बाढ़ से 4 गो पक्का के घर गिरल बाटे त 1244 घर डुबान में पड़ल। प्रहरी प्रधान कार्यालय SSP विश्व अधिकारी जानकारी दिले बानी। प्रहरी के अनुसार देश भर 44 जिला में बाढ़ भूस्खलन डुबान आ कटान से क्षति पहुंचले बाटे। उ मध्य 39 जिला के विभिन्न सड़क खंड पूर्ण रूप में अवरुद्ध भइल बाटे। कुछ जगह में सड़क खोले के प्रयास हो रहा प्रहरी जानकारी दिले बा। महोत्तरी के गौशाला में नदी से बहला पर 1 जने बालक बेपता भइल बाटे। गौशाला नगर पालिका वार्ड नंबर 8 कुसमारी में नदी से बहला पर स्थानीय 16 वर्षीय रोहित शाह बेपता भइल। महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता परिणाम उपरीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल जानकारी दिले बानी। जायसवाल से नदी में बाढ़ देखे गईल बेरिया उनका के पहले रहे। ऐसा 11 वर्षीय करीना महतो के समेत बाढ़ से बहावल प्रहरी सकुशल उनका के उद्धार कइले बाटे। गत 24 घंटा से पड़ रहा विरल वर्षा के कारण बारा के पसा नदी के जल सतह सतर्कता तह पार कैले बाटे। जल तथा मौसम विज्ञान विभाग के अनुसार महेशपुर जल मापन केंद्र से काल दोपहर 4:20 में कैल मापन से पुष्टि भइल बाटे। पसा नदी के सतर्कता तह पार कैला से नदी तटीय क्षेत्र आ आसपास के डुबान हो रहल तथा छोट भूभाग में बसवास करे वाला सतर्क रहे के परिका के महाशाखा आग्रह कैले बाटे। मकवानपुर के इंद्र सरोवर गांव पालिका में भूस्खलन में बेपता भइल सभे 6 जने बालक के लाश मिलल बाटे। सिसनेरी नजीक के बदसला देवी माविक में फुटबॉल प्रशिक्षण कर रहल 40 जने बालक मध्य आज सवेरे बाढ़ में पड़ के 6 जने बेपता भइल हनी। वहाँ के सभे के लाश से मिलल मकवानपुर के प्रमुख जिलाधिकारी तीर्थराज चिलवाल जानकारी दिल बानी। उनका अनुसार 6 जने बालक के लाश से लेवला नेपाली सेना के हेलीकॉप्टर विद्यालय में आयल बाटे। अखिल नेपाल फुटबॉल संघ एनफा से समन्वय में नेपाली सेना से बालक सबके सब लेवल हेलीकॉप्टर भेजले रहे। बदसला देवी मावी में एनफा से गत वर्ष से फुटबॉल प्रशिक्षण संचालन करत रहे, जहां 40 से बालक सब प्रशिक्षण लेते रहे। बाकी 34 जने बालक के भी नेपाली सेना के हेलीकॉप्टर से काठमांडू भेजे के प्रमुख जिलाधिकारी चिलवाल जानकारी दिले बानी। कोसी बैरेज में पानी के बहाव अधिक भइला बाद पुल के ऊपर से पानी बहल शुरू भइल बाटे। सुनसरी के प्रहरी परीक्षक विपिन रेग्मी के अनुसार आज दोपहर 4 बजे कोसी नदी में 5,49,000 क्यूसेक के ज्यादा मापन कल गेल बाटे। पुल ऊपर से ही बाढ़ बहे लगला बाद सुरक्षा सतर्कता अपनावत कोसी में सवारी साधन के आवत जावत पूर्ण रूप में बंद कल गेल प्रहरी जानकारी दिले बाटे। रेग्मी के अनुसार अभी के पानी के बहाव पिछला 37 वर्ष से एने के ऊंचे रहल बाटे। इससे पहले 1987 में 5,23,000 क्यूसेक के ज्यादा मापन कल गेल रहे, लेकिन ए बेर के बाढ़ से उ रिकॉर्ड भी तोड़ले बाटे। पानी के बहाव और बढ़ सके के अनुमान कल गेला से स्थानीय वासी के उच्च सतर्कता अपनावेला आग्रह कल गेल बाटे।
बीफे सझिया से पड़ल अविरल वर्षा के कारण परसा जिला के ग्रामीण भेग के जोड़े वाला तिलावे पुल के अप्रोच सड़क धसल बाटे। तिलावे नदी में पानी के सतह उच्च भइले बाद नदी से कटान करत पुल के प्रवेश मार्ग में क्षति पहुंचले बाटे। उक्त पुल के निर्माण लुम्बिनी पप्पू जेबी कंपनी से ठेका लेले रहे। तिलावे पुल ग्रामीण क्षेत्र के वीरगंज संगे जोड़े के महत्वपूर्ण यातायात संचालन के काम करत आयल रहे, लेकिन सड़क धसला बाद अभी यातायात में समस्या उत्पन्न भइल बाटे। स्थानीय बासिंदा आ यात्री सब प्रभावित भइल बानी त तत्काल मरम्मत कार्य के आवश्यकता के स्थानीय अधिकारी सब प्राथमिकता में रखले बाटे। वर्षा के निरंतरता आ नदी में पानी के सतह घटते मरम्मत कार्य शुरू होखे के अपेक्षा कइल गेल बाटे। अविरल वर्षा के कारण मुल्क भर विभिन्न क्षेत्र में विद्युतीय आपूर्ति अवरोध उत्पन्न भइल बाटे। लगातार के वर्षा से विद्युतीय प्रसारण तथा वितरण प्रणाली के पूर्वाधार में क्षति पहुंचेला पर काठमांडू सहित देश के अधिकांश स्थान में विद्युत आपूर्ति प्रभावित बनल बाटे। नेपाल विद्युत प्राधिकरण के प्रवक्ता चंदन कुमार घोष के अनुसार काठमांडू उपत्यका के करीब आधा क्षेत्र में विद्युत आपूर्ति अवरुद्ध भइल बाटे। सामान्य अवस्था में काठमांडू उपत्यका में करीब 400 मेगावाट विद्युत खपत होखेला कह के अभी ई मात्र 200 मेगावाट हाराहारी में झरल बाटे। प्राधिकरण अनुसार बानेश्वर सब स्टेशन से ललितपुर के गोदावरी, इमाडोल, लुभु, च्यासल लगायत के क्षेत्र में आपूर्ति होखे वाला फीडर सब प्रभावित बनल बाटे। भक्तपुर सब स्टेशन से खोपासी, नालिन चौक आ बोडे खाने पानी के विद्युत आपूर्ति करे के फीडर समेत बंद भइल बाटे। ऐसे ही पाटन सब स्टेशन से खुमलटार, सातदोबाटो, गोदावरी, हाथीवन, चापागांव, खोकना, चक्रपथ लगायत के क्षेत्र में विद्युत आपूर्ति बंद भइल प्रवक्ता घोष से जानकारी दिल बानी। ऐसे ही लैंचोर, टेकू, नया चाभिल आ सिचाटार सब स्टेशन से आपूर्ति होखे वाला जगह में भी विद्युत सेवा अवरुद्ध भइल बाटे। प्राधिकरण के टोली विद्युत आपूर्ति यथाशीघ्र पुनः संचालन में लिया के खटल शुरू कैले बाटे। सरलाई के हरिवन में टिपर से किचा के एक जने के मृत्यु भइल बाटे। जिला के हरिवन नगरपालिका 11 बासा टोल में टिपर से किचा के उहे नगरपालिका 7 घर भइल मोटरसाइकिल ड्राइवर दीपक अधिकारी के मृत्यु भइल सरलाही प्रहरी जानकारी दिल बाटे। काल दोपहरिया बागमती प्रदेश 02037 पर 4401 नंबर के मोटरसाइकिल के प्रदेश 203001 क 1137 नंबर के टिपर से ठक्कर दिला पर उनकर घटनास्थल में मृत्यु भइल बाटे। ठक्कर देला ट्रक आ ट्रक के ड्राइवर जिला के ही बागमती नगरपालिका 4 जियारत के टेक बहादुर सिंह रहल बानी। उनका के प्रहरी नियंत्रण में लेकर आवश्यक अनुसंधान कर रहल बाटे। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह लगातार के पड़ल पानी से प्रदेश में क्षति पहुंचा सके के भइला से ओकर सामना के खातिर तैयार रहेला सुरक्षा निकाय के आग्रह कैले बानी। नेपाल प्रहरी सशस्त्र प्रहरी के प्रमुख के मुख्यमंत्री सिंह से आज फोन करके वो आग्रह कैले बानी। आज पूर्व पश्चिम राजमार्ग स्थित बागमती लगायत विभिन्न नदी के अवलोकन बाद नेपाल प्रहरी के मध्य प्रदेश प्रमुख लालमणि आचार्य सशस्त्र प्रहरी बल के नंबर 2 छिन्नमस्ता बाहिनी मुख्यालय के प्रमुख कालिदास धवोजी के उद्धार के खातिर तैयार रहेला आग्रह कैले बानी कह के मुख्यमंत्री कार्यालय जनैले बाटे। अविरल वर्षा बाद आयल बाढ़, भूस्खलन, डुबान लगायत के प्रकृति विपदा जोखिम में पड़ल नागरिक सबके खोज तथा उद्धार के खातिर मुल्क भर 20,000 से ज्यादा प्रहरी परिचालन भइल बाटे। विपद से होखे वाला क्षति न्यूनीकरण, नागरिक के जीवन धन के रक्षा आ विपद में पड़ल सबके खोज तथा उद्धार, स्वास्थ्य उपचार में सुरक्षाकर्मी परिचालन भइल बाटे। पिछला बेरी बाढ़, भूस्खलन, डुबान से 1,000 से ज्यादा नागरिक के सकुशल उद्धार हो रहल बेरिया नेपाल प्रहरी से 1041 जने, सशस्त्र प्रहरी बल नेपाल से 10,540 प्रहरी परिचालन भइल बाटे। जौना में काठमांडू उपत्यका में मात्र नेपाल प्रहरी के 4,760 आ सशस्त्र प्रहरी बल से 3,500 सुरक्षाकर्मी उद्धार में खटल बाटे। ऐसा ही नेपाली सेना से काठमांडू उपत्यका के विभिन्न स्थान से 4 जन के हेलीकॉप्टर से उद्धार कैले बाटे। सेना के हेलीकॉप्टर देश भर के प्रभावित क्षेत्र में परिचालन भइल बाटे। गृह मंत्रालय के प्रवक्ता ऋषिराम तिवारी आज दोपहरिया 1053 जने के उद्धार कल गल जानकारी दिल बानी। इससे पहले गृह मंत्री रमेश लेखक बाढ़, भूस्खलन में अवरुद्ध सड़क संचालन करेला संबंधित निकाय के निर्देशन दिले रहनी। सरकार बाढ़, भूस्खलन, डुबान में पड़ के घायल भइल सबके निःशुल्क इलाज करे के निर्णय कैले बाटे। कार्यवाहक प्रधानमंत्री प्रकाश मान सिंह की अध्यक्षता में प्रधानमंत्री कार्यालय सिंह दरबार में बैठल बैठक से बाढ़, भूस्खलन, डुबान में पड़ के घायल भइल सबके निःशुल्क इलाज करे के निर्णय कैल सरकार के प्रवक्ता पृथ्वी सुब्बा गुरुङ जानकारी दिल बानी। ऐसे ही बैठक से अवरुद्ध भइल सड़क तत्काल खोले के खातिर भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय से पहल लेवे के निर्णय कैले बाटे। खाने पानी, विद्युत लगायत के सेवा नियमित करे के खातिर संबंधित मंत्रालय से समन्वय करके तत्काल काम शुरू करेला सरकार से निर्णय कैल प्रवक्ता गुरुङ जानकारी दिल बानी। ऐसे बैठक से अभी चल रहल परीक्षा स्थगित करके निर्णय कैले बाटे। विद्यालय भवन डुबान में पड़ल सड़क अवरुद्ध भइल लगायत के रिपोर्ट अइले बाद सरकार परीक्षा स्थगित करके निर्णय कैले बाटे। स्थगित भइल परीक्षा बारे में शिक्षा मंत्रालय से सूचना निकाल के जानकारी करावे के सरकार के प्रवक्ता पृथ्वी सुब्बा गुरुङ जानकारी दिले बानी। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।